हूँ आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पीएम सुरक्षा चूक मामला म आज फेर होही सुप्रीम कोर्ट म सुनवाई। यूपी विधानसभा चुनाव ला लेके बीजेपी के आज अहम बैठक, उम्मीदवार बर होही मंथन। स्वास्थ्य मंत्री मनसुख मंडाविया आज कोरोना के स्थिति बर करही समीक्षा बैठक। मुंबई म 18 आईपीएस अधिकारी मन ला होइस कोरोना, 48 घंटा म कुल 114 पुलिसकर्मी पॉजिटिव। कोरोना संकट के बीच महाराष्ट्र म बढ़ गइस मेडिकल ऑक्सीजन के जरूरत। छत्तीसगढ़ म 24 घंटा म अब तक 2502 पॉजिटिव मिलिस। महाधिवक्ता, पीएचई मंत्री संग दू विधायक घलो संक्रमित। देश म बुजुर्ग, फ्रंट वॉरियर्स अउ बीमार लोगन बर प्रिकॉशन डोज आज ले होही शुरू। प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान दिवस के आयोजन, महिला मन के जीरो बैलेंस म खुलही खाता। दिल्ली डिजास्टर मैनेजमेंट अथॉरिटी के बैठक होही, बदले जा सकत हे कोरोना गाइडलाइंस। जम्मू कश्मीर के कुलगाम म एनकाउंटर म दू आतंकी ढेर। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलहू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।